राती ओधरे बाहर के बाहर बो नहीं रे दीनी माने कोर पूजारी है जगो भीतरे ढुकाई देबी पोड़ा के दिखे जाई छी हे गामर के जीबी ठाडे आर केते बाटो छे आवरी ओछन हां इनु तो डाकी देले सुनबे ई पोड़ा के दिखे जाई छी ये आज्ञा बोल आज्ञा जुहार आज्ञा तो आज्ञा रात्रे आसी डांड डोंड देखु त होय होय ई तोमर गारे पर आजी गुडे काना हेई जेगो साव আমার গারে থানা বাবু ফোন করিয়ে যে আমার গারে না হে মথুরা রে হে জন বাবা ছাটিয়া বিরা কেন কোনিয়া রে এ ও ভড়ুয়া এ সাউ মতা কোনিয়া কে যাব নি বাবা যাহাতে কর দেবা ভগবান মঙ্গল করু এ বা কাহা কইবি গো সাউ হ্যাঁ দেখো তো হ্যাঁ আমি বুড়া বুড়ি খোটে শুই থিলু খটরে শুই দিল হই ई इधर आई जाए बेगुडे नुआ कोनिया वर थाना के ई थाना कोनिया ई राती टाटा बेल के आखरा जे फोन करू हां बा हगो साउ हां बा ई हमें ड्यूटी करतु बोल के आरा काम थोड़ा हमर किसी नहीं काम करू जा हां तोमर बोली कि तो कोने मनो छे ना ई दिनो नाही राती नाही जेते बेले पार सेतले बेले फोन कर दो यार गुटे कथा होबा तोर लक्ष्मी पसरा हो जे चाकरी जा मारू जा हगो ड्यूटी ताकते ड्यूटी नाही कोले हेबा का गो साउ हां बाबा ई जे तोमर गारे आली का कहू जे गांगो रोजा बाबा के जाऊ तोरा झुलपी की रहू जी का धरी जी कह दो ई जा करे ई पाउजर मोहुलिया जाड़ नाही हो जे का हेदी लागि साल तक धर के आई जे ई मोर कोनिया के बोइली की हबो थाना बाबू परे फोन कोला न और जाऊ जे मुई सालटा देई थाओ हेरा ओ ता डिबरी डाली भाई दी थनु डिबरी ओ धरे सुई दे होय हेरा एटा मोर कोनिया सालटा एटा नहीं थगो लुगो केतले होय मोनारे ठामड़ी की से टुकली दे देई दे जे ओ सालटा सालटा चक चको जदी देखते देखबी बा हगो इटा देखना जगह तोर तोर ये लुभो हो जाउ जे काहे से और मनो हे गला दे तो बा हां तू भारी पोटी मराठा का साउ तो बा ई पोरवर जिनिस के देखले तू नाही छाड़बार गो हां गो बाबा हां इरा टिके कलर भलो छे तो हां एटा डीजन मु ट्रेनिंग जाइथिली नाही हां हां हे ट्रेनिंग रे हमकु देइथिले उठवा लागि जे हेटा बैग रे चापी की बोले आइली गो साउ ई साल ए अब बाजा साल अब बाजा और माइजी देखले का पड़े तो हां अब जान को बोलवा रे बुआरी कोसा धर के आइलु ये तू मत लेगा मत करबा हगो मुई जानी जगह गो साउ हां मुई हेले यार जानी जे छी ए भाई तो ओंधारे देई देला जे मुई धर की बोले हां ओए गो थाउई नाही जा ए डिबरी आलवारे नहीं जानलु बा नहीं हगो साउ हां ई आजी का है जगह तमर गार तो चापी की लुग बोइजन ला इने चंपेश्वर बाबा जी विराजमान करिजन बाबा हे पू इनके काहे आई ए तू केंदा बोल दू बाबा अरे कोडी चंपे देहरी काहे से आई जे बोलथिली का मुई ओ चंपे देहरी कथा टाढ़ियार कथा कहजो इडा चंपेश्वर बाबा ओ महादेव बाबा करडी रे सात दल हे गलाडी हां आउ गोटिए दल हे गला अष्टसम होई जिवे ए ताले तोर भारी पोड़ा देवता को साउ हां बाबा हां हां जे तोरी देवता बोर दउ छो के नहीं बा इडा लिंग फुटी गिर उभालिंगटा बाबा बोर दउ छ हां करडी कथा जानी थिबे आज्ञा माने जे आगडू दउ छन के पोछडू दउ छन को साउ तुमार भक्ति जानी गिर बाबा हां तुम्हें जेति की भक्ति करबो सेति पाइबो हां मुई घाय ठुकसी न हताले और चावला भितरे गला जदी मारटा गला भरी देला नहीं ना हां से फल भी पाइबो सोते हां बाप रे हताले तोर कोड़ा देवता को साउ चावला भितरे भर दउ जन देखो तो बेदी साया प्रथम पादरा वर्णना करू छे पार्वती देवी करवर प्रथम बाबा से वंदना करू से पार्वती देवी करबर विजय करी छ नदी खंडीर विजय करी नदी खंडीर तुमर वान उड़े तिनी पूरा तुम्हें बाना उड़े दीदी पूरा मोर दोष थिले क्षमा कर बड़ा दो साथी रे क्षमा कर मते काण का डाकुनु
गुहारी कलो एरा काईथि लागे गुहारी कलो संगे संगे बोर दे दो ना हां बा तो ता इने सरगला मार देले मारी दो हो बा जे मुड़िया जुहार माइलू काईथि लागी हो हेला मोर झी गुटे ओछे की नाही हां बोले सासू घर जीवा लगी हेलानो हां जल्दी गुटे चाकरिया मोर बुरा गुटे सुविधा कर देते बोले हेता बोले कसा एरा बाबा कर देबे बोललो भक्ति रे कर जबला बाध्य कर दे नाही करो देखो तो बा एरा मां भी अछन जोग बाया ई मागला आई जा हो के बा ई बुआ संगरे मागला गुरु जन गागा हां बाबा एंदा रे मागु गला खाइ ठुकसी ना हां बाबा गुटे तो नाम दे कोरसी बोलु जन हां बा जुहारा जुहारा केला देवी मागा रही छ बंध उडार जुहारा जुहारा केला देवी मागो रही छ बंध उडार विजय करी छ मथुरापुर विजय करी छ मथुरापुर तुमर माने उरे तिनीपुर तुमर बन उडे तिनीपुर मोर दस थिले काम कर मोर दस थिले काम कर मत गाना के ठाकुर खाओ सनाम रखी तो किनारो बाबा बाबा एरा मोर हिटी गलागो छ एला मत दे दे थाना के बा रखी थाको ए बा एरा पूजा खाइबी हां गो खाइबो तीनो कैसे खाइ जाओ थागो साउ ए बा ई सुभाजन मार को गला ठीक कर देना जी ई सवाजन को खाए फिर ठुकबी होए गो ए बा ई सुभाजन मार को जदी ज्वार मुड़िया करथबु छाटियाटा भलो छे बोली ए छुआ पिला बुढ़ा बुढ़ी तो धर के संगु एका घरे कुटी देबी गुटा थर हां गुटे के लगे कुटी देबी आ हां अपन किला देवी बोल जी बा हागो हेटा गो साउ हां कह तो बा बंदना करू जा सभाजन कुइया बर बाण वृद्धन बंदना करू जा नाही जल्दी बा नाही सुर पाइली नाही पाइलो नाही हेता है जी गो साउ हां बेले बेले है जी बंदना करू जा सभाजन कुइया बर बाण वृद्धन बंदना करू जा आबर मुई बंदु जा सुभाजन को आबर बंदना करू छेगे घर कोला माई झिकु ओदा गाना अब भाई घर करा माइकने मार को गला নাই গরু গাঁগো চাও এই ঘর কোলা মা মানে করে মা সমানে হেবে করো যা हां मां सवाने হ্যাঁ ठीक कहू छु बाबा আবার বন্দনা করো ছায়া ঘর কোলা মাই দিকু বন্দনা কাড় গে না কুনো খাউগা तुझा काबर की नाम अब बाबा सभा जन को तो जहाँ भी हो आज मार को सब शरण कर दरा ई आजी काली जने झियो पुओ मान कर जुड़े कथा कहत बा কই দেবি গো हां ई झियो मान कर कथा को ଟିକେ कहबा মোর ঝির কথা গাঁ কইবে গো চাও हां মুজে তো মোর কথা নাই মানে এরা তোমার ঝিও জেন্ডার জগতর ঝিও বিসকা মোর ঝি যেটা গাঁ আমার সমস্ত ওর ঝি সেটা ঝি হইলে তো ঝি গো চাও আর তোর ঝিও কগলা সেই ঝিও বলমা হ্যাঁ ঝি গে ঝি নাই বলবো ই টুকেল মানকর কথা কই দেবি টিকে গাঁ গো চাও हां बाबा হ্যাঁ हां आजिकाली जता झियो पिला बब कोट के कोले करवारो बम कटवा हां गए सेना केंती बा তুই নাই জানি মাগো চাও नाही बा এ বালকে রাতে জানি ছাড়ি দেই তো हां ইয়ারে মুড়ি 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 তাকে পোছার অডে খুবই দেউ তো इने पूजा कर ইনে কুভা আগরি সে মোদার ফুল লেখা ফুটি কি রহুছে ये बा এটাকে বব কোট বলছন গো बम कर আর কা করুছন জানছু कहतवा ই ঝিয়ে এই দুই সাইড কি দুই কেরা ছাড়ি দেইবে গো রোজা हां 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 হ্যাঁ আর চালি গেলা বেল কে কানা দেখবু ই ননি কর हां এন্দি कहतवा চালি যাউতবে কি केंदी ভাই আড়ু টিকে এন্দি ঘুসরাই দউতবে আই এন্দি তালে ই ফটোটা দিয়ে এন্দি ঘুসরাই দউতবে গো চাও हां बाबा हां হগো জানি জুগা हां ইরা জানি জানি ছাড়ি দেইছন গো তার মনকু ফিরি খসরি আইছে আর গুটা কথা হলা কইতি দেবা নাই কহে বাবা কাইলা করো না देख तो कोली है केते लगा छाड़े लेनो जी हां हां आजिकाली जता झियो पिला बम कोट के कोले करवार हां से बाबा को दी तू बडर मा बुआ के
ବି ମିଛ ନାହିଁ ହେଟା ସତ କଥା କ ଆଜି ଦୁନିଆରେ ବାପ ମାଙ୍କୁ ଗଲା ଝିଅ ଭଉଣୀ আর মানু না ନାଇଁ ମାନବାର କ ବୁଝ କି ନାହିଁ ବାପା ହଁ ଆମେ ଦେଖ ତ হ্যাঁ ଆମେ ଟୁକେଲ କେ ପଠାଇ ଦଉଛୁ ପାଠ ପଢି ଯାଉଛେ ବୋଲି କି ଭଲ ଲାଗେ হ্যাঁ ହଁ ହେଲେ ଟୁକେଲ ପାଠ ପଢି ଯାଉଛେ ଜାଣି ଯାଉଛେ আর କିଏ ଦେଖୁଛେ କଥା ହଁ গো বাপା હવે ଆଜି ଦୁନିଆରେ ତ এই ପ୍ରକାର ଚାଲିଛି ପ୍ରତିଭା ଆଉ અરે તું એતકી બોલજા કાં କରୁଥିଲୁ બોલ ભાઈ ટુકેલ મને કાં બોલું ଆମର એક્સ્ટ્રા ક્લાસ ଥିଲା કો ଆଜି હોય કો ଏ ବା ଝିଅକର କଥା ତ ବୋଧେ କହିଲ ଇ ଆମର ସିଟି ଫୁକୁ ପିଲାକର କଥା ଟିକେ କୁହ ଇ ପିଲା କୋଟା ଗାଏ ଠୁକବି ହଁ ବା ହଁ ହଁ କହୁ ଯେ କଥା ଏ ପିଲାକର ଆକେ ଯାଇକି ଟିକେ କହିଦବା ଟିକେ ଭେଦବା ହେଲେ ଆଜି କାଲି ଯାତା ପୁଅ ପିଲା ତେଲଗୁ ଦାଢି ତି ହେରା କାରବାର ସରୁ ଦାଢି ଆଡୁ ଦାଢି ଦଉନା ହଁ ହଁ ବୁକାଲ ଖାଇ ମୋଧାରେ ଟିକେ ରଖି ଦଉଛନ୍ କଥା ଛେଲି ଦାଢି ବୋଲିଆ ହଁ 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 କାଣା କହୁଥିଲି ହଏ ସରୁ ଘରୁ ଜିନ୍ ପେଣ୍ଟ নাই ହେଲେ ভটাকে নাই বারবার কো সাও ହଁ গো ବା ହଁ এ পাঠ বইলা বেলকে বুঝুয়া পছাড়ু বুঝলে ହଁ ବା আর জিন প্যান্ট না হেলে ঘর নাই বাহারু বলছন ତମେ ସେବେলা କେମିତି କାଁ କରୁଥିଲ ବା বসে বেলে আমি হাত কিয়া গামছা গলা কুরে হেকি গাঁ কোনা গলা পলাউথলু গোসাও ହଁ ହଁ আজ এবে আরি পিলা মানে হেন্তা হউছে ନାଇଁ ନାଇଁ হ্যাঁ ঠিক କହୁଛୁ ବା আজি কালি যাতা পুয়া পিলা তেলগু দাড়ি কে কোলে কারবার আচ্ছা জিন্স প্যান্ট ভারি আদর বিহা হেবা পাই ধুরন্ধর সে তো খুঁজন্তি লাল পলসর সর পলসর গাড়ি না হেলে বিহা নাই হেউ ওদের গই পুয়ে হଏ সରୁ কথাটা କହିବ କି নাই বলছিলি হ হেলে কা করব গো সাউ হেলে বড় নাই পুষিবার মদে গানা কে ডাকুনু খাউদা মুদা গামার কি কি ନାଇଁ ସତ କଥା ବାପା ଆଜିକାଲି ତ ହଉଛି ହଁ ଜାଣିଲୁ କି ନାଇଁ 19 ରୁ 20 ବର୍ଷ ହେଇଗଲା ବୋଇଲେ ହଁ ଇ ପୁଏ ତ ଖାଲି ବିହା ହେବା ଲାଗି ମଲ ମଲାଇ ଯାଉଛନ୍ତି ଗୋ ସାଉ ହଁ ବାପା ହଁ আর জানিଛୁ কাঁ ହଁ କହ ତ ବା আর বর্ষ মুড়কো যদি পুଅଟେ কি ঝিଅଟେ ହେଇଗଲା ହଁ আর তো কমানি ধমানি କିଛି নাই ହଁ আর কাঁ করবে ହଁ সিধা তামিলনাড়ু পলাউতে ତାମିଲନାଡୁ ফেরলা বলকো আইবে বাড়িয়াড়ু ହଁ ହଁ হ্যাঁ গো সাউ জানলু ହଁ ই তাକୁ সকালু উঠলে পচরাবু ହଁ হব তুই কাহি যাইଥିଲু ହଁ নাই মুই তামিলনাড়ু যাইଥିଲି ହଁ ହଁ হব তুই কাহি কাম করথুলু হেনে বইলা বেলকে কাম করে নাই গো আমি কোম্পানি রে কাম করথুলু বলুছে কোম্পানি হয়ে গো ହଁ ହଁ হেলে কাহির কোম্পানি কাহির কারা গো সাউ ହଁ ବା ই পুয়ে কেন ঢাবা কি কেন হোটেল রে গলা খরি না পকাউথবে গো সাউ এই সତ କଥା ବା কিয়ে দেখি যে হেতা କିଏ ଦେଖୁଛ ବା কি নাই ଠିକ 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 যে হগো রোজা ହଁ ইটা গুটে কাইনা লাগি যে তো ধুবলাটা দিছু যে গো এইটা মরকরি ବା মারি করি মরকরি হেটা কানা ସେ ଲମ୍ବାଟା ଯେ ନା ସେଟା ବାର ଲାଇଟ ইটা কাহিরে চালে যে গো পেট্রোল রে ଇଟା ଇଟା ନାଇଁ গো ବାପା ପାଣିରେ ଚାଲୁଛେ পানি রে ହଁ বাপরে পানি রে গলা চালুছে ହଁ বাପା তাহলে দু হাতে করছি ও সাউ ହଁ ବାବା এ মারি করি মরকরি এ মার করি ହଁ তোকে দু হাতে করে দে গো মুডাতে মারবি এতি মারতো ବା নাই মারু গান আমার বেলে এন্তিয়া করাই থাই গো ତମର ବେଲକ କେମିତି ଥିଲା ବା আমি পরে ডুবরি জ্বলাউছু ও সাউ ଡୁବୁରି হ্যাঁ କାହିଁ ତେଲରେ কিস্তানি କିସ୍ତାନି হ্যাঁ କିରୋସିନି କି କିସ୍ତାନି ବୋ ବା হ্যাঁ গো হেটা মোর পাটি দিকে নাই ভাঙে গো সাউ কইবি না কহ তো পদেবা কিরোসিনি তারা কন্ট্রোল হইলা ইলেকট্রি হেলা ব্যবহার কিରୋସିନି ତେଲ କଣ୍ଟ୍ରୋଲ ହଇଲା ଇଲେକ୍ଟ୍ରିକାଲ ବ୍ୟବହାର আমার ভাই জনে মেলার ଆମ ଭାଇ ଜଣେ ବେଲର যাই রহিলে ভুবনেশ্বর ଯାଇ ରହିଲା ଭୁବନେଶ୍ୱର সে তো বুঝিবে দুঃখ মোর ସିଏ ବୁଝିବେ ଦୁଃଖ ଆମର মতে কাଣା কাটা গুণ খাও মুটা গ্রামর গীত গীত ଯେ ଗୁରୁ ତମର କିଏ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ଭଲ ଲେଖିଛନ୍ତି ବା সাউ এটা তো গুরু লেখিছে ଏଁ? গুরু লেখিছো আমি আনিছো যেটা যাহা পাইছো গাই দઉં ଯେ ହବ ବା ওই ଆଉ ଗୋଟେ କଥାଟେ କହିବି ନା কাই না সাউ ସେ କାଁ ଯେ ତମର ଗାଁ ମୁଳେ ମଲା କାଁ ବୋଲଦେଲୁ হেটা
କହି ଦଉଛୁ ହଁ ଓଏ କେନାରୁ ଆଇଲା ଗାଁ ମୁଢେ ମୁଲା ଗାଁ ମଝି ବିଟି ଘର ও বাবা বিটি ঘর উপরে কেনা এটা যদি আমার নাই থাইছি কাঙ্গ ফাড়ি ফাড়ি পানি হয়ে গেল আরে কেনাডু আইলা গাঁ মুড়ে মোরা গাঁ মুঝে বিটি ঘর আহা থানা বাবু আমার খবর করিতে ছাটি আসলা কেনা মজা কানা গে তাকুলু খাও তারে মরে কি বাবা বড় লাগে বলি তুই ঢুকে যাব সতর্ক গাঁ হইতে জানছু গাঁ কত বা মুই যে রাতিরে ডিউটি নাই আইছি আমার এক জিয়া ঘর কি নাই হ্যাঁ হ্যাঁ আমার পড়ারে টিকে আমকু নাই সমত গোসাও ঘটনা কা ঘটিছে কেন বা এই আমার পড়ার কথা গাঁ কহিবু কত বা দিনটে কাঁ হই জানছু হ্যাঁ বা এndi পালিকে যাইছিলু যে হ্যাঁ হ্যাঁ আমি তিনি মা ছুয়া কলু পালিকে হয় হ্যাঁ হ্যাঁ আমি তিন ভাগ নাই পাও না কেমনি নাই পাই বাবা সেমানে জনে জনে গলে হ্যাঁ ভাগে ভাগে পাইলে হ্যাঁ হ্যাঁ ই ভাগে তুই 2 দিন খাইলে আমি 3 ভাগে 6 দিন নাই খাও বাধ্য খাইব আমি শুকাই শুকাই পেলু তুই সেটা এবে বি পেলু? একে হ্যাঁ হ্যাঁ আমার পোরারে কাম উঠে না তু কত বা হগো ইয়ে কেটে আনছিলা যে এমটাকে খাওতে তালিব হ্যাঁ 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 তুই কর্ম করছু 3 ভাগ হ্যাঁ আমি কর্ম করছি নাই খাও আমার সব 15 দিন নাই পেলব ঘরে কোনিয়ে তুমি ঘরে থাকিরি ভাগ পাইব কইবি কাম খাও কত বা হে মরি যাইতিলা বুড়া পুড় গুটে রহি যাইতিলা মরি যাইতিলা বুড়া বুড় গুটে রই যাইতিলা বুড় এ বাবুর মা আমার লুকাই রখিছে ভুবনে কাকর মুড় অগানা লুকাই রাখি ওই কথা সুদাই কি রে সুরতে আমি 3 ভাগ পাইলু কি নাই হ্যাঁ হ্যাঁ চাপি কি হেইদরা হ্যাঁ বা 2 ভাগ জাগে পদে নাই ডাকি যাই তো বাইরে দিন আগো বই জানতে আগো সব তুমি খাইছো বল হ্যাঁ হ্যাঁ জানো হ্যাঁ পড়ার মাই যে গুরু গুরু মতে কানা কাটা গুরু খাও এটা গ্রাম রাখি ও বা এটা কথা করো যা হ্যাঁ হ্যাঁ যে তোমার গাঁরে সেটা মরি যে কেনারে মধ্যে দিয়ে দেখানে এদিকে বাপা তিতে হালা নাই করব অফিসর কো নাই জଣାবো বলে কলে কইবি হ্যাঁ বাবা হগো থাউ ও বা ইদা কাইনা কো পর্বত লেখা পড়ি এটা গন্ধর্ব গন্ধর্ব ইয়া কয় এরকি মুনসো গাঁড় আইলা কা এরা গন্ধর্ব বলে দেবতা বাবা এরা স্বর্গর দেবতা দেবতা হ্যাঁ হ্যাঁ হগো রোজা আয় ইতার না তো জেরগি পুরা হইছে পুড় গলা পছি দিবা গো থাউ হ্যাঁ হ্যাঁ বাবা এই তো বরনাকিয়া বংশ না গো এটা মরি যাইছে মরি গলা বা ইয়া কয় এটা তার পাখি গুলো কেড়ে সুন্দর ঢুকেল দে বই গেল হ্যাঁ তার পত্নী পেতিনি পত্নী নহে তাই না সে ই গন্ধর্বর পত্নী ওহো তার পত্নী হ্যাঁ হ্যাঁ হে পত্নী বইলা কাই লাগা তার কন্যা বাবা কনিয়া হ্যাঁ হগো কনিয়া তুই কেনটা কন্যা বলছো বাবা হগো তুই কহু যুগ সাউ এটা গন্ধর্বর কন্যা হ হ হ হ বুঝলো বা গন্ধর্বর কনিয়া হ্যাঁ হ হ হ কেড়ে সুন্দর টুকিল দে হেছে আহা রানী হেই যাবা গো যেটা মরি যে কি বসি যে দিকে দেখবি গাগো সাউ গাড়ি টিকে দেখো নাড়িটা দিকে দেখছি না হ্যাঁ এ সাউ ও বা ইটাকে বাণ মারি দেইছো খানা মার দিছো বাণ মারি দেইছো না বাড়ি বাণও মারি দেইছো গো ইটাকে বাণও মারি দেইছো গুনিয়া মানে ওই বিজাজন বানো হ্যাঁ এতে সুখ সুখ করছে গো সাউ ইয়ে বসি যাবা গো বলে তলোটা মার দিলে তুই উঠিকি বইতালা লাগু হ্যাঁ হ্যাঁ নাই তো আমার তো চপেশ্বর বাবা ভারী পোড়া দেবতা গো যেদিন তানু পাতকা দিয়ে আনিয়ে ঝেঁটি দেলু ये बाबा ताके उठाईगिरी बसाई देबे और बसाईगिरी खोसाई देबे তাহলে বেবি কাই কর না কর তো डाको गो পালু গালি डाको गो केडे सुंदर माइछिटे राडी हेइबा आहा সুন্দরী ঝিওটা हगो कायरा बोलु সুন্দরী ঝিওটা আরা हगो सुंदरी मुई तम लागी हेल्पीटे कर दउ छे का का देबो देमु हां देमु देबो तो हां सत्य हां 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 केबे देबो काल की नेबो धरि के आइजो कि नहीं नाही गो नाही काल की देबो हां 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 मुई डाकी दउ छे ना
ହଁ ହଁ ଡାକି ଦେବ ହଗୋ ଇଏ କିଏ ଅଛ କି ନାଇଁ ରେ ସବୁ ଇଏ ଶୁଇ ପଡ଼ିଛ କାଁ ଇଏ ବା ମୋ ଦାଦା ମୁଲମୁଲ ହସୁଛ ହଗୋ ଦାଦା ଏ ଆସ କୋ ଟିକେ ପାତକା ଟିକେ ଛିଟି ଦିଅ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାଇଜିଟେ ରାଣୀ ହେଇଯିବା କୋ ଆସ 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 ए हगो खाऊ हाँ बा तू मोटर टिके पढ़ी दे का मंत्र मुई पढ़ी हां हां ओ दी चार चाचा नहीं पप्पा नहीं कि नाटा तो ब्ला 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 नो पळे बुगले कारो राणो ईश्वर पार्वती करो कोडी कोडी राणो ए छटिया बिला हन हबो बाकी काय पळालो हा गबता पळाला बाबा ओ बोला बोला बोलू रे कोणी आती ए बाईचो जा गबता जो लागी गेला गबता को छोड़ा गेला हां ते तागे निकाल थोले बाबा ए मोते बोला बोलके बोल के मैं बोलाऊ जे को नाही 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 तू काय पळाबो ओ की चार चाचा ही पप्पा नाही कि ना पचपताना शांती पणाचा की आई जी मरत ती तीन म्हणतात ए ब्ला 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 नो पळे बुगले कारो राणो केला कारो तेलुगु मंत्र केला कोडी ए पू ए पू ए साऊ ए पू तू कहा के पू बोलू रे के है बा sagala ba यस ba onda moskandi बुझलो बा दिबा जाके नाइ कहू तुई गांगो थाउ खोसाई रे बोल कि खोसी पळेला जे तोकर पाइबागा अगो बहनी आ जा दिया न मता ଚାଲକି ତମକୁ हेंती करे केंती हे बागो ଧରିକି ନା ଆସିବ हां ना हले तोर माई बेल नो बोटा हरे देखो आइबे हालो हालो करबी ମାଇ ଧରିକି ନା ଆସିବ हां ନା ନି सरा मोबाइल रे रहि जाइए हौ काल की देबो होला नाले ଏଟା ବି ଚାଲକି तुमको डरी कर देबे नले कैसे कुटी देबो हां हां ना कंप्लेंट कर देबो हां नाले फैन ढुकाई देबी हां ओ साउ ओ बा जा हौ बापड़ी दा भोल हे पहुंची गला बा पहुंची गला हां रानी हेबारु मोती गला हां हां भगवान हते हां बा अगो जागो बहनी भगवान तने रखी गो जागु जागु आबर लमाटा देखि जबा ना मरि जाइला